ꯃꯌꯥꯝꯕꯨ ꯋꯥꯔꯤ ꯇꯥꯃꯤꯟꯅꯁꯤ ꯆꯦꯅꯦꯜꯅ ꯇꯔꯥꯝꯅ ꯑꯣꯛꯆꯔꯤ꯫ ꯆꯠꯊꯖꯔꯛꯂꯤꯕ ꯋꯥꯔꯤ ꯄꯔꯤꯡ ꯑꯁꯤꯗ ꯉꯁꯤ ꯃꯌꯥꯝꯒꯤ ꯃꯐꯝꯗ ꯄꯨꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯆꯔꯤ ꯋꯥꯔꯤ ꯈꯝꯕ ꯈꯝꯅꯨꯅ ꯑꯉꯥꯡ ꯑꯣꯏꯔꯤꯉꯩ꯫ ꯋꯥꯔꯤ ꯑꯁꯤ ꯂꯤꯖꯕꯗ ꯁꯣꯏꯈꯤꯂꯥꯟꯈꯤꯕ ꯌꯥꯎꯈꯤꯕ ꯊꯣꯛꯂꯕꯁꯨ ꯃꯌꯥꯝꯅ ꯉꯥꯛꯄꯤꯒꯅꯤ꯫ ꯈꯝꯅꯨꯅ ꯆꯍꯤ 8 ꯁꯨꯔꯛꯄꯗ ꯃꯗꯨꯅꯤꯡꯊꯧ ꯈꯝꯕ ꯄꯣꯛꯏ꯫ ꯈꯝꯕꯅ ꯊꯥ 3 ꯃꯄꯨꯡ ꯐꯥꯗ꯭ꯔꯤꯉꯩꯗ ꯃꯥꯕꯨ ꯄꯣꯛꯄ ꯃꯄꯥ ꯄꯨꯔꯦꯝꯕ ꯅꯣꯡꯒꯥꯈꯤ꯫ ꯃꯄꯥꯔꯤ ꯈꯝꯕ ꯑꯃꯗꯤ ꯃꯃꯣꯝ ꯈꯝꯅꯨꯕꯨ ꯃꯄꯥꯡꯒꯜ ꯁꯔꯦꯞ ꯐꯥꯅ ꯅꯥꯎꯌꯣꯛ ꯅꯥꯎꯀꯣꯟꯒꯦ ꯈꯟꯖꯔꯤꯕꯤ ꯉꯥꯡꯈꯂꯩꯃ ꯏꯕꯦꯝꯃꯗꯣ ꯃꯁꯥꯕꯤ ꯄꯨꯔꯦꯝꯕꯅ ꯂꯩꯈꯤꯗꯕ ꯊꯥ 5 ꯃꯄꯨꯡ ꯐꯥꯕꯒ ꯈꯪꯍꯧꯗꯅ ꯑꯅꯥ ꯂꯥꯏꯑꯣꯡ ꯈꯪꯗꯅ ꯅꯥꯔꯛꯂꯦ꯫ ꯂꯥꯏꯕꯛ ꯆꯥꯎꯕꯤ ꯈꯝꯅꯨꯅ ꯅꯥꯔꯤꯕꯤ ꯃꯃꯥꯒꯤ ꯈꯨꯌꯥꯗ ꯐꯝꯗꯨꯅ ꯋꯥꯗꯤ ꯉꯥꯡꯗꯅ ꯃꯃꯥꯗꯨ ꯆꯤꯡꯅ ꯌꯦꯡꯂꯒ ꯍꯤꯛꯅ ꯍꯤꯛꯅ ꯀꯞꯂꯛꯄ ꯃꯃꯣꯝꯒꯤ ꯑꯋꯥꯕ ꯃꯇꯧꯗꯨ ꯎꯕꯗ ꯃꯃꯣꯝꯕꯨ ꯅꯨꯡꯁꯤꯅ ꯅꯥꯟꯕꯤꯔꯒ ꯏꯃꯥꯒꯤ ꯂꯥꯡꯂꯦꯟ ꯆꯔꯩꯅꯨ ꯌꯥꯝꯖꯦꯝ ꯂꯥꯏꯕꯛ ꯊꯤꯔꯕ ꯅꯆꯤꯜ ꯅꯧꯄ꯭ꯋꯥ ꯑꯅꯤꯕꯨ ꯇꯥꯏꯕꯪ ꯃꯥꯂꯪꯄꯥꯟꯗ ꯍꯨꯟꯗꯣꯛꯂꯝꯂꯒ ꯏꯃꯥꯅ ꯀꯔꯝꯅ ꯈꯝꯅꯨꯡ ꯁꯋꯥꯇꯥꯜ ꯑꯃꯜ ꯌꯥꯏꯊꯣꯡ ꯀꯨꯝꯂꯁꯤꯒꯦ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯦ꯫ ꯏꯃꯣꯝ ꯅꯍꯥꯛꯅ ꯃꯤꯔꯣꯜ ꯈꯪꯗ꯭ꯔꯤꯕ ꯅꯗꯨꯅꯤꯡꯊꯧ ꯑꯁꯤ ꯄꯥꯡꯒꯜ ꯁꯔꯦꯞ ꯐꯥꯅꯕ ꯌꯣꯛꯂꯛꯎꯀꯣ꯫ ꯏꯃꯣꯝꯅ ꯆꯪꯖꯐꯝ ꯂꯩꯔꯛꯇ꯭ꯔꯕ ꯃꯇꯝꯗ ꯉꯥꯡꯈꯂꯋꯥꯏꯗ ꯅꯃꯥ ꯑꯩꯒ ꯏꯇꯥ ꯁꯥꯟꯅꯔꯛꯄꯤ ꯉꯥꯡꯈꯕꯤ ꯂꯩꯕꯅꯤ, ꯃꯥꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯆꯠꯇꯨꯅ ꯅꯆꯤꯜ ꯅꯧꯄ꯭ꯋꯥꯒꯤ ꯑꯋꯥꯠ ꯑꯄꯥ ꯍꯥꯏꯔꯨꯆꯣ, ꯃꯥꯅ ꯁꯣꯏꯗꯅ ꯏꯃꯣꯝꯒꯤ ꯃꯇꯦꯡ ꯄꯥꯡꯕꯤꯔꯛꯀꯅꯤ꯫ ꯀꯦꯒꯦ ꯀꯂꯛ ꯆꯥꯎꯕ ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯃꯤꯍꯧ ꯀꯟꯕꯅꯤ, ꯅꯗꯨꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯄꯥꯡꯒꯜ ꯁꯔꯦꯞ ꯐꯥꯗ꯭ꯔꯤ ꯐꯥꯎꯕ ꯑꯉꯝ ꯑꯊꯧ ꯀꯅꯥꯒꯤ ꯃꯐꯝꯗ ꯆꯠꯇꯨꯅ ꯂꯩꯇ ꯂꯥꯏꯔ ꯎꯠꯂꯨꯒꯅꯨ, ꯀꯦꯒꯦ ꯀꯅꯥꯗꯁꯨ ꯂꯝꯖꯥꯅꯤ ꯈꯪꯍꯜꯂꯨꯒꯅꯨ, ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯁꯔꯥꯅꯤ ꯇꯥꯛꯂꯨꯒꯅꯨ꯫ ꯅꯗꯨꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯄꯥꯡꯒꯜ ꯁꯔꯦꯞ ꯐꯥꯔꯛꯂꯕ ꯃꯇꯝꯗ ꯄꯥꯒꯤ ꯄꯥꯔꯦꯞ ꯌꯧꯍꯜꯂꯨ, ꯄꯨꯒꯤ ꯄꯨꯔꯦꯞ ꯐꯪꯍꯜꯂꯛꯎ꯫ ꯀꯣꯔꯧ ꯅꯣꯡꯃꯗꯣꯜ ꯊꯛꯇꯒꯤ ꯂꯩꯆꯤꯜ ꯄꯣꯃꯥꯏ ꯍꯥꯡꯇꯣꯛꯂꯒ ꯅꯆꯤꯜ ꯅꯧꯄ꯭ꯋꯥꯕꯨ ꯏꯃꯥꯅ ꯇꯣꯏꯅ ꯌꯦꯡꯂꯛꯀꯦ꯫ ꯑꯁꯨꯝꯅ ꯃꯃꯥ ꯃꯆꯥ ꯑꯅꯤꯗꯣ ꯀꯞꯃꯤꯟꯅꯗꯨꯅ ꯑꯍꯤꯡ ꯆꯨꯞꯄ ꯇꯨꯝꯗꯕ ꯃꯈꯩ ꯄꯨꯛꯃꯦꯟ ꯄꯥꯎꯃꯦꯟꯅꯈꯤ꯫ ꯃꯄꯥꯔꯤ ꯅꯋꯥ ꯆꯥꯎꯗ꯭ꯔꯤꯕ ꯈꯝꯕꯕꯨ ꯈꯨꯝꯂꯥꯡ ꯃꯕꯨꯛ ꯊꯟꯅ ꯏꯟꯕꯤꯔꯝꯂꯒ ꯅꯣꯡꯉꯥꯜꯂꯝꯗꯥꯏꯒꯤ ꯃꯇꯝ ꯑꯃꯝ ꯑꯉꯥꯟ ꯁꯤꯟꯅꯔꯛꯄꯗ ꯅꯨꯡꯁꯤꯔꯕ ꯃꯄꯥꯔꯤ ꯃꯃꯣꯝ ꯑꯅꯤꯕꯨ ꯍꯨꯟꯗꯣꯛꯂꯝꯂꯒ ꯉꯥꯡꯈꯂꯩꯃ ꯁꯖꯤꯛ ꯃꯇꯨꯡ ꯏꯜ ꯊꯕꯥ ꯃꯃꯩ ꯋꯥꯏꯅ ꯑꯔꯣꯏꯕ ꯌꯥꯍꯤꯞ ꯇꯥꯟꯈꯤ꯫ ꯑꯄꯣꯛꯄ ꯄꯂꯦꯝ ꯄꯟꯊꯧ ꯑꯅꯤꯅ ꯀꯣꯔꯧ ꯅꯣꯡꯒꯥꯈ꯭ꯔꯕꯗ ꯈꯝꯕ ꯈꯝꯅꯨ ꯃꯆꯤꯜ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥ ꯑꯅꯤꯗꯨ ꯆꯥꯎꯕ ꯊꯣꯡꯂꯦꯟ ꯑꯉꯝꯕ ꯑꯅꯤꯅ ꯃꯔꯥꯟꯌꯥꯏꯗ ꯄꯨꯔꯒ ꯌꯣꯛꯂꯨꯒꯦ ꯊꯧꯔꯥꯡ ꯇꯧꯔꯛꯂꯕꯗ ꯌꯨꯝꯊꯪꯅꯕ ꯀꯩꯔꯣꯏ ꯂꯩꯀꯥꯏꯒꯤ ꯃꯆꯦ ꯃꯅꯦꯝ ꯄꯨꯔꯦꯝꯕ ꯉꯥꯡꯈꯂꯩꯃ ꯑꯅꯤꯒꯤ ꯃꯔꯨꯞ ꯃꯄꯤꯖꯥꯁꯤꯡꯅ ꯑꯉꯝꯕ ꯑꯅꯤꯗ ꯍꯥꯏꯖꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯌꯥꯝꯅ ꯑꯔꯩꯕ ꯄꯨꯊꯣꯛꯅꯗꯨꯅ ꯑꯉꯥꯡ ꯑꯅꯤꯁꯤ ꯆꯥꯎꯅꯕ ꯌꯣꯛꯆꯒꯦ, ꯉꯝꯂꯛꯇ꯭ꯔꯕ ꯃꯇꯝꯗ ꯑꯉꯝꯕ ꯑꯅꯤꯅ ꯌꯣꯛꯄꯤꯌꯨ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯦ꯫ ꯑꯁꯨꯝꯅ ꯀꯩꯔꯣꯏ ꯂꯩꯀꯥꯏꯒꯤ ꯃꯤꯌꯥꯝꯅ ꯑꯉꯥꯡ ꯑꯅꯤꯕꯨ ꯑꯉꯝꯕ ꯑꯅꯤꯒꯤ ꯃꯐꯝꯗꯒꯤ ꯅꯤꯍꯧꯔꯦ꯫ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯀꯩꯔꯣꯏ ꯂꯩꯀꯥꯏꯅ ꯃꯥꯅ ꯃꯥꯅ ꯂꯩꯖꯕ ꯆꯦꯡ ꯆꯥꯛ ꯑꯦꯟꯁꯥꯡ ꯅꯥꯄꯤ ꯉꯥ ꯈꯥꯏꯅꯗꯨꯅ ꯃꯆꯤꯜ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥꯕꯨ ꯌꯣꯛꯂꯛꯏ꯫ ꯄꯨꯔꯦꯝꯕꯅ ꯁꯥꯔꯝꯕ ꯀꯥ 4ꯒꯤ ꯌꯨꯝꯖꯥꯎ ꯑꯗꯨꯗ ꯃꯆꯤꯜ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥꯗ ꯂꯩꯕ ꯉꯝꯗꯗꯨꯅ ꯂꯩꯀꯥꯏꯒꯤ ꯃꯤꯅ ꯁꯤꯟꯅꯗꯨꯅ ꯅꯨꯃꯤꯠ ꯈꯨꯗꯤꯡꯒꯤ ꯑꯍꯤꯡꯗ ꯃꯤ ꯂꯦꯛꯍꯜꯂꯤ꯫ ꯑꯁꯨꯝꯅ ꯀꯩꯔꯣꯏ ꯂꯩꯀꯥꯏꯒꯤ ꯃꯤꯌꯥꯝꯅ ꯃꯆꯤꯜ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥ ꯆꯥꯎꯅꯕ ꯌꯣꯛꯄꯗꯨ ꯊꯥ 6 ꯃꯄꯨꯡ ꯐꯥꯔꯛꯂꯕꯗ ꯃꯈꯣꯏꯅ ꯄꯣꯛꯄꯃꯛꯇꯤ ꯅꯠꯇꯕꯅꯤꯅ ꯅꯣꯡꯃ ꯅꯣꯡꯃꯒꯤ ꯃꯤꯔꯥꯏꯔꯛꯂꯕꯗ ꯈꯝꯕ ꯈꯝꯅꯨ ꯑꯅꯤꯗꯨ ꯃꯕꯨꯛ ꯊꯟꯅ ꯆꯥꯕ ꯐꯪꯂꯛꯇ꯭ꯔꯦ, ꯑꯋꯥ ꯑꯅꯥ ꯃꯥꯌꯣꯛꯅꯔꯛꯂꯦ꯫ ꯃꯈꯣꯏꯕꯨ ꯄꯣꯛꯄ ꯄꯂꯦꯝ ꯄꯟꯊꯧꯅ ꯊꯝꯕꯤꯔꯝꯕ ꯃꯃꯜ ꯌꯥꯝꯂꯕ ꯂꯩꯇꯦꯡꯒꯤ ꯄꯣꯠ ꯆꯩꯗꯤ ꯇꯥꯕꯨ ꯊꯟꯅ ꯍꯥꯞꯂꯒ ꯊꯣꯡꯂꯦꯟꯅ ꯄꯨꯔꯒ ꯃꯌꯨꯝꯗ ꯆꯦꯛꯁꯤꯟꯅ ꯊꯝꯈꯤ꯫ ꯑꯗꯨ ꯅꯠꯇꯕ ꯁꯦꯠꯅ ꯆꯥꯅꯕ ꯑꯃꯟꯕ ꯐꯤꯔꯣꯜ, ꯅꯤꯇꯤꯒꯤ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯅꯕ ꯀꯣꯜꯅꯆꯤꯡꯕ ꯄꯣꯠ ꯆꯩ ꯈꯔꯗꯁꯨ ꯅꯣꯡꯃ ꯅꯣꯡꯃꯒꯤ ꯌꯣꯟꯗꯨꯅ ꯆꯥꯁꯤꯜꯂꯛꯄꯅ ꯂꯣꯏꯁꯤꯜꯂꯛꯂꯦ꯫ ꯄꯂꯦꯝ ꯄꯟꯊꯧ ꯂꯩꯈꯤꯗꯕ ꯆꯍꯤ 1 ꯐꯥꯖꯤꯜꯂꯛꯂꯕꯗ ꯃꯆꯤꯜ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥ ꯑꯅꯤꯗꯣ ꯅꯤꯡꯊꯝꯊꯥꯒꯤ ꯑꯣꯂꯦꯟꯅ ꯅꯪꯂꯕ ꯍꯩꯔꯥꯡ ꯂꯩꯔꯥꯡ ꯄꯥꯝꯕꯤꯅ ꯃꯄꯨꯡ ꯃꯔꯩ ꯐꯥꯕ ꯉꯝꯗꯕꯒꯨꯝ ꯋꯥꯅ ꯂꯩꯔꯛꯂꯦ꯫ ꯆꯔꯥ ꯍꯦꯟꯕꯗꯤ ꯌꯥꯗꯕꯅꯤꯅ ꯅꯣꯡꯃꯒꯤ ꯆꯔꯥ ꯇꯥꯟꯕꯗ ꯏꯃꯨꯡꯗ ꯑꯔꯨ ꯑꯍꯦꯟ ꯑꯃꯠꯇ ꯂꯩꯁꯤꯜꯂꯛꯇ꯭ꯔꯦ꯫ ꯌꯦꯡꯉꯨꯕ ꯈꯨꯗꯤꯡꯗ ꯑꯋꯥꯠꯄꯒꯤ ꯑꯋꯥꯠꯄ ꯉꯥꯛꯇ ꯉꯥꯏꯁꯤꯜꯂꯛꯂꯦ꯫ ꯅꯣꯡꯃꯗ ꯆꯔꯥ 2 ꯆꯥꯕ ꯐꯪꯂꯛꯇ꯭ꯔꯕꯗ ꯑꯌꯨꯛ ꯆꯥꯔꯥ ꯅꯨꯡꯗꯥꯡ ꯆꯔꯥ ꯍꯦꯜ, ꯅꯨꯡꯗꯥꯡ ꯆꯥꯔꯥ ꯑꯌꯨꯛ ꯆꯔꯥ ꯍꯦꯟꯗꯨꯅ ꯃꯇꯝ ꯈꯔ ꯂꯦꯜꯂꯛꯂꯦ꯫ ꯑꯁꯨꯝꯅ ꯆꯔꯥ ꯅꯥꯃꯇ ꯆꯥꯗꯨꯅ ꯈꯥꯡꯂꯝꯕꯗꯒꯤ ꯌꯥꯔꯛꯇꯗꯨꯅ ꯂꯥꯏꯕꯛ ꯆꯥꯎꯕꯤ ꯈꯝꯅꯨꯗꯣ ꯏꯀꯥꯏ ꯏꯀꯤ ꯋꯥꯡꯃ ꯂꯥꯟꯅ ꯅꯝꯖꯨꯅꯕ ꯐꯤꯖꯦꯠ ꯁꯦꯠꯇꯨꯅ ꯁꯦꯒꯥꯏꯔꯕ ꯉꯕꯣꯡ ꯃꯔꯥꯛ ꯇꯥꯏꯗꯕ ꯑꯃꯅ ꯃꯗꯨꯅꯤꯡꯊꯧꯕꯨ ꯄꯣꯔꯒ ꯀꯦꯒꯦ ꯌꯨꯝꯊꯣꯡ ꯊꯨꯡꯅ ꯆꯠꯇꯨꯅ ꯆꯥꯛꯅꯤ ꯐꯤꯅꯤꯕ ꯍꯧꯔꯛꯂꯦ꯫ ꯃꯤꯅꯨꯡꯁꯤ ꯈꯪꯕꯤ ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕꯤ ꯑꯃꯅ
मधु निंगथौना कप्पा उरगा इमोम खमनु नौपा पुसिलाउ इमा खुमलांग इनबिगे हाइना हराव हरावना कौसिनबिरकपसु मयावी कनागुंबा अमना हाइजबदा थवैना ताबिदबसु यावी नोंमा फादोक्ति मिपुम खुदिंगमक हराव हरावना तौबिरई अरैब पिबिरई निनी हुमनी सुजिल्लकलबा मतमददी थबक कायबा यानिंगदबा मवोंग मतौदु उबदा खमनु मतोमत इकाइजरक्तुना निंगबा कायना हलक्लबसु लंबीदा मिरोल खंगद्रिबा मधु निंगथौनदी इकाई इकी खंगदबनीना खुमलांग लामदुना कपलकपदा इकाई थिबी खमनुना कैरोय लेकायगी कोंथोंगदा लेप्तुना चंगसिन सिकदाय हंदोक सिकदाय मानदी हुमाय हुंबगुम लेप्तना कपसिलकलबदा इकाई इकी वांग मलाना मखोंग थांगबोय थांगदबोय चंगसिलक्तुना चूरी चुमता फमदा लेपलगा हाइजबदी ngамददुना हिकना हिकना कपतुना लेरे खमनुगी अवाबा मतौदु उरगा नुंगसीदुना पुकचेल चाउबी कना अमना माना चागदबा चाक चागलोक पुथोक्तुना चामिनै मधु निंगथौबुसु मबुक थन्ना खुमलांग इनबिरई मधुदा हराउदुना खमनुना माना ngamba थबक इनखांग खरा नोमलम्मी मखुतमकना फौ सुबिरमी मधुदा युंबुना पेनबिदुना मागी चानबा चेंग हापिरई चेंग दु फिजीदा कीरगा खमनुना हराउना मयुमदा हलई नोंगमा अमना लैकाई थुंगना नुंगसा मरक्ता कोइना चलुरगा अचा अथक करी अमत्ता फंगदना मिचै तादुना कपना कपना हलकपसु मयावी केगे लैपाक चाउरबसु लैता लाइरबबु नुंगसीबिबा अवा अना तारबबु चानबीबा मीदी मिसिंग यामदे अदुना मचिल मौपाना मबुक थन्ना चाबा फंगदना वाना पुंसी लेलिबनी ममा ngang उलक्पा निंगथिंगांगबा पामहैबा कौबा अवनसन अदु मपा लेरिङैददी मपान थोखन्डे मंगक्ता थौरी कोंगोय हुक्तुना सनगोंदा पुंदुना थानंबनी मपा लेखिद्रबा तुंगददी माबु ngak सेनबिनबा लेत्रे खंगलबोय अदुक ngawraba सन्दो तेबना मची पाइरबा फावबदा साउद्रे फाबी पुनबिनबा लेतदुना थादोक्तुना थमले वा ngang मंगाइरबा मीगुम सिंगलबा मिरोल खंगलबा सन्ना मचिल मौपाबु कदाइदा सोइखिगदगे मतागुम चेक्सिनना ngak सेली मखोइना चटपा मफम खुदिंगदा मतुंग इल्ली लंबीदा सा सन लेरंबा अंगावबो हुई थेंगनबसु मचिल मौपाबु सोक्तनबा महाकना थापना तांथोई खमनुना मौपा पोरगा युमथोंग थोंगना चाकनी फिनीबा चंगख्रबसु सन्ना कोंथोंगदा लेप्तुना ngaiduna lei सन अदु लेबदगी मचिल मौपाना केगे खुलक कोइना चटपा ngamlibani चाउरबा इंखोल हांगलबा युमजाव अदुदा अकीबा खंगदना लेरिबनी नोंमदि खमनुना लेकाई लाना सिलंगबा चलुरगा नुमिदांग वायरमदा मौपा पोरगा हलकपदा लंबीदा नोंग नंगदुना मसा पुंबा चोटले मयुम यौनबा चेना चेना लाकपदा चेगाइना सौसाबा नालबा लंबीदा तुबदा मसा खोगाइदुना ई थोकलबसु अनाबा फाउखिदे मधु निंगथौबु सोकपरा नुंगसा थीना येंगजै मयुम यौरकपदा इमुंग अदु इमममलम्मे मै लेरमद्रे खमनुना इपा निंगथिंगांगबा नपा नचा लेबिरमो नमोमदी युमथंगनबदगी खांबी मै लौरुखिगे हाइना तुमलिबा मौपाबु मांगोंदा सुमलिंगैदा सन्ना थुना यांगना चटखिदुना युमथंगनबगी चुरी इचुमताफमदा ममाई इमुंग ओनसिंदुना लेपलुरे सन्ना ममै हायरा हायरदुना इमुंगदा ममाई ओनसिंदुना येंगलिबसे खांबी मै पियु हायरि माने खल्लदुना युंबुना मैहुम अमा चूरगा मनाक्ता थम्मी सन्ना मैहुमदु मयाना चिक्लगा पुरई असुमना माना ngamba कयासु मचिन मौपागी मतेंग पांगबी वचिंगी उन तारकलबा अयिंगबा नुंगसितना मचिल पारबा तेलगुम हक्सांगदा येरकलबदा फैजुप सुपनबा फी अथाबदी लेतबनिना सेगाइरबा ngabong aduna मौपाबु चेतना युमसिलगा मथादा कोंदुना तुम्मी सन्ना मचिल मौपागी नाक्ता कुल्लगा मागी मथा अमोनबना फीगुम कुपीरे ममैना कांग तुमित हुमले नुमित खुदिंगी मचिल मौपाबु चेक्सिन्ना ngak सेनबदगी संदु मबुक थन्ना चाबा थकपा फंगदुना नोंगम नोंगमगी मयांग कंसिलकले मधु उबदा खमनुना मपा सकलबा संदु येंगलगा इपा इबुंगो ngasiदी केगे खुलक कोइना चत्तुना पुक थन्ना चाबिरुचो हाइरकले खमनुगी वादु ताबदा सन्ना हराउना मपाल थोखी माना लम लापना सजिक थीबा चटलबदी मचिल मौपाबु येंगसिनबा ngamloi खल्लदुना लेकाई लांदना थांगराकपगी इंखोलदा चंगदुना सजिक चाय थांगराकपना मयुमगी सन्ना चाथोखिबा मना मसिंग अदुबु खमनुगी सन्ना चाबनी खंदुना लेकाईगी संजेन लोइदा वाकटलुबदगी
चाथोखिबा मना मसिंगी ममल पिनिंगाई लेतदुना खमनुना मौपुआबु कोलिबा ngabong adu marak ama segairaga thangarakpada masina kokpiu haizarei thangarakpana sauduna segairaga ngabong tangkhai adu laktana langthorei खमनु इकाइबदगी कप्तुना हलई नोंमा अमना कैरोई लेकाइगी मचे मनेमना लेकाइ लाना थबक इनखांग सुबा नोंबा चटखिदुना नुमित तारमदाइ फावबा हलक्त्रबदा मौपुआ खंबबु खुमलांग इनबिदबसु यावी अदुगुंबा नुमितदी मदुनिंग थौना पुंजा खरदंग खोमलेन यतारुरगा अहिंग अथेंगबदा खुमलांग लामदुना मेकअप थोरक्तुना कपलई खमनुना मौपुआबु पोरगा लमयाइदा तुमदबा मखै हंगत हंदा चतुना कप्पा थेमी थेंबा हौनबा मखै थेंबदा मौपुआना कप्पा तो उमयारक्त्रबदा तौनिंगाइ लेतदुना ममा कौदुना कपचै मौपुआना कपमनखिबदगी वारदुना मतोमता लेक्थदुना तुमख्रबदा खमनुना तपना सुमलगा मैथा मपोप अमा इसिंगदा लुप्तुना चोथल्लगा खुमलांग सादुना चुपहल्ली ngaiHak chupलाga ममागी खुमलांग मक्ति नत्तबनिना आराम खौरांग बकोकपा ngamdaduna moithap adu langthoklaga kaplai tauningai leitaduna khamnuna makhubi machado muk chuphalli yaraktraba matamda magi marai leitondu chuphalli asumna wana nongan bangai basu kongaini machil mawpa senabada sanna mabuk thanna chaba phangdabadagi nongma nongmagi mayang kangsillaklibadu khamnuna mathwai nongairakttraduna हुक मतोल अनौबा खुदाब अमा फोइरुरगा थुम खरगा यांकोकता हापतुना सनगी ममांगदा थमलगा मखोंग मरी कोलगा खुरुमले इपा इबुंगो लाइरबी नमोमना इदुनिंग थौ चाउनब योकपदा इपागी ननिंग थुंगना नबुक थन्न पिजबा ngamdre इदुनिंग थौना पांगल चाउद्रिंगै पाखंग सरे फाद्रिंगै खुमन इपालम नोंयास इपुलमदा चक्ता बिरुचो इदुनिंग थौना मपांगल चाउरगा पंथौ नंगबु लौहल्लगे मतम अदुदा इपा इचाई खोय अहुम हानगी मतौगुम अमुक लेमिनसी असुमना खमनुना पुकमेन पाउमेनरक्लबदा मिरोल खंगलब संदो मचिल मौपुआबु चिंगना येंगलगा ममित अनिदा पीगी इरा सिंथरक्ले मिरोल थोक्तबना पुकमेन पाउमेनबदी ngamda मचिल मौपुआबु मनम नमलगा सन्ना मो मो खोंगलक्ले मपा सकलब संगी मतौ उबदा खमनु सुकपलक्ले खमनुना पिजबा हुपनौगा थुमगा चारगा पुरेंबगी चाउरबा इंखोल अकोइबदु कोइना चटलुरगा मचिल मौपुआबु हन्ना हन्ना लेकपिरबनगा निंथि ngangbा पामहेबा सन्दो खराइ थोंगा लानकी सन्ना मखा पांगना चटखिदुना लमलेन हौतक्ता मतम खरा चक्तादुना लेखी नोंमा वांगोन निंथौगी मनाई अमना फजरबा सन अमा हौतक्ता चक्तादुना लेबदु उबदा चेलक्तुना मबुंगोदा पाउ तमलरे सन अदु पांबदगी वांगोन निंथौना मनाई मयाम थादुना संदु फारगा पुरउ योक्सी थौदाबदा संदु फाबा ngamdaduna halai पाउ असी तारदुना निंथौना मनाव कौरगा हौतक्ता चक्तारिबा सन अदु अचंबा सन ओइरमोय इदाइरेम पुरेंबदा अवुन सन ओइना पीखिबा निंथि ngangbा पामहैबा कौबा सन अदु ओइरमगनी सानौ तोना सन अदु पामदुना योके खल्लबदी खुरुमलगा हाइजदुना थेमलगा पुरउ मयाम बुंगना ताकपीबा मतुंग इना वांगोन निंथौना मनाई थादुना थुमपाक लफोय लतंग हुपनौ मतोल पुदुना पिजरगा खुरुमलगा हाइजदुना पुरई हाइबगी सन अदुगी ममिंगबु खुरुम सन हाइना नौना ममिंग थोंदुना मनाओइबुंगो वांगोन निंथौना तंपाक लमदा योखी सन अदु मथेल फारदुना नोंमा नोंमगी मपांगल कलक्तुना ngaawba hensilakpadagi thadokतुना सेनबा ngamdrabada sangonda komphai khaduna cheksinna poron londuna mapal thokhandana thamki machil maupabu ngak senduna leiramba sanna chatkrabada hanglaba yumjau aduda khamnu ahing chuppa kibana leiba ngamdre tumba yadaduna mama mapa kauduna kaplakle palem imai bema panthoi pai bungo nakhoi anina hundok piramlaba napari namom anina puk thana chaba phangdana wana punsi lelibasi ubidraboiko हाइना खमनुना तेंथादुना कपलिबदु कोरौ नोंगाना ख्रबा पलेम पंथौना उबिरदुना चाउबा थोंगलेन अंगंबा अनिगी खोमलेन मंगलान चादा लाक्तुना मपारी ममोमना वारिबदु तमले खोमलेन यतारिबा अंगंबा अनिदो खुदक्ता मंगफाउनरगा मिकअप थोरक्तुना तुमथाबा याददुना होगलक्ले
ꯃꯇꯥꯎ ꯄꯨꯔꯦꯝꯕꯅ ꯁꯤꯔꯝꯗꯥꯏꯗ ꯁꯤꯟꯅꯔꯝꯕ ꯃꯆꯤꯜ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥꯗꯨ ꯅꯤꯡꯁꯤꯡꯂꯛꯇꯨꯅ ꯑꯉꯝꯕ ꯑꯅꯤꯗꯣ ꯋꯥꯅ ꯅꯣꯡꯉꯥꯟꯕ ꯉꯥꯏꯔꯤ꯫ ꯑꯌꯨꯛ ꯌꯦꯟꯗ ꯑꯉꯟꯕꯗ ꯆꯥꯎꯕ ꯊꯣꯡꯂꯦꯟ ꯑꯅꯤꯗꯣ ꯃꯅꯥꯏ ꯃꯁꯜ ꯀꯅꯥ ꯑꯃꯠꯇ ꯂꯣꯏꯅꯗꯅ ꯃꯇꯥꯎ ꯄꯨꯔꯦꯝꯕꯒꯤ ꯃꯌꯨꯝꯗ ꯊꯨꯡꯂꯔꯦ꯫ ꯃꯆꯤꯜ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥ ꯑꯅꯤꯅ ꯂꯩꯇ ꯂꯥꯏꯔ ꯆꯩꯅꯥ ꯈꯥꯡꯗꯨꯅ ꯋꯥꯅ ꯂꯩꯔꯝꯕꯗꯨ ꯎꯕꯗ ꯑꯉꯝꯕ ꯑꯅꯤꯗꯣ ꯃꯃꯤꯠꯇꯒꯤ ꯄꯤꯔꯥꯡ ꯁꯤꯟꯊꯕ ꯈꯪꯈꯤꯗꯦ꯫ ꯏꯄꯥꯒꯤ ꯏꯃꯣꯝ ꯏꯕꯦꯝꯃ, ꯅꯤꯡꯊꯝ ꯆꯪꯕꯤ, ꯍꯩ ꯀꯟꯕꯤ, ꯄꯤꯛꯅ ꯎꯂꯦꯟ ꯅꯪꯂꯕꯤ ꯈꯝꯅꯨ, ꯆꯤꯡꯎ ꯅꯣꯡꯗꯝ ꯈꯣꯜꯅ ꯀꯟꯈꯤꯕꯅ ꯅꯆꯤꯜ ꯅꯧꯄ꯭ꯋꯥꯕꯨ ꯀꯥꯎꯔꯨꯔꯦ, ꯏꯄꯥꯈꯣꯏꯕꯨ ꯋꯥꯔꯧꯒꯅꯨꯀꯣ ꯍꯥꯏꯅ ꯃꯃꯣꯝꯕꯨ ꯆꯦꯠꯅ ꯀꯣꯟꯕꯤꯔꯦ꯫ ꯆꯥꯎꯕꯅ ꯈꯝꯕꯕꯨ ꯄꯝꯂꯦ, ꯊꯣꯡꯂꯦꯟꯅ ꯈꯝꯅꯨꯒꯤ ꯈꯨꯖꯦꯡ ꯄꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯆꯤꯜ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥ ꯄꯨꯔꯛꯂꯦ꯫ ꯑꯉꯝꯕ ꯑꯅꯤꯅ ꯂꯣꯏꯗꯥꯝ ꯇꯔꯨꯛ ꯇꯔꯨꯛ ꯌꯣꯛꯅꯁꯤ ꯂꯦꯞꯅꯗꯨꯅ ꯅꯣꯡꯕꯥꯟ ꯆꯥꯎꯕ ꯅꯣꯡꯊꯣꯟꯅ ꯃꯆꯤꯜ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥꯕꯨ ꯃꯔꯥꯟ ꯌꯥꯏ ꯇꯥꯅ ꯄꯨꯔꯛꯂꯦ꯫ ꯆꯥꯎꯕꯅ ꯃꯥꯒꯤ ꯇꯥꯂꯣꯏ ꯍꯩꯇꯣꯝꯕꯤ ꯀꯧꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯅꯄꯥꯔꯤ ꯅꯃꯣꯝ ꯑꯅꯤꯕꯨ ꯅꯕꯨꯛ ꯊꯣꯛꯀꯤ ꯅꯆꯥꯒꯨꯝ ꯂꯨꯅ ꯆꯥꯅ ꯌꯣꯛꯀꯗꯕꯅꯤ ꯁꯤꯟꯅꯔꯦ꯫ ꯐꯩꯔꯣꯏ ꯆꯥꯝꯕꯒꯤ ꯃꯃꯥ ꯍꯩꯇꯣꯝꯕꯤꯅ ꯃꯄꯥꯔꯤ ꯈꯝꯕꯕꯨ ꯅꯪꯒꯟꯗ ꯄꯣꯛꯈꯠꯂꯦ꯫ ꯃꯃꯣꯝ ꯈꯝꯅꯨꯕꯨꯅ ꯀꯣꯜꯂꯒ ꯏꯃꯥꯒꯤ ꯂꯥꯡꯂꯦꯟ ꯏꯕꯦꯝꯃ, ꯏꯃꯥꯅ ꯂꯩꯔꯤꯉꯩꯗ ꯅꯆꯤꯜ ꯅꯧꯄ꯭ꯋꯥꯅ ꯀꯔꯤꯒꯤ ꯋꯥꯒꯗꯒꯦ ꯍꯥꯏꯅ ꯃꯆꯤꯜ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥꯕꯨ ꯏꯃꯨꯡꯗ ꯄꯨꯁꯤꯟꯈꯤ꯫ ꯃꯄꯥ ꯄꯨꯔꯦꯝꯕꯒꯤ ꯃꯌꯨꯝ ꯊꯥꯗꯣꯛꯇꯨꯅ ꯆꯥꯎꯕꯒꯤ ꯃꯌꯨꯝꯗ ꯍꯦꯛ ꯊꯨꯡꯂꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯇꯒꯤ ꯈꯝꯕꯗꯤ ꯆꯥꯎ ꯊꯛꯎ ꯑꯃꯠꯇ ꯌꯥꯗꯕ ꯃꯈꯩ ꯅꯤꯡꯉꯥꯏ ꯇꯧꯗꯨꯅ ꯀꯞꯇꯨꯅ ꯂꯩꯈꯤ꯫ ꯃꯆꯦꯝꯅ ꯅꯨꯡꯁꯥ ꯊꯤꯗꯨꯅ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥꯕꯨ ꯄꯣꯔꯒ ꯊꯦꯝꯕꯗꯁꯨ ꯏꯃꯨꯡꯗ ꯂꯩꯔꯕꯗꯤ ꯀꯞꯄ ꯍꯦꯜꯂꯤ, ꯃꯄꯥꯟ ꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯈꯔꯥꯏ ꯊꯣꯡꯒꯥꯜ ꯋꯥꯡꯃ ꯂꯥꯜꯂꯒꯅ ꯀꯞꯄ ꯇꯣꯛꯏ꯫ ꯑꯁꯨꯝꯅ ꯑꯍꯤꯡ ꯀꯌꯥ ꯅꯨꯡꯊꯤꯜ ꯀꯌꯥ ꯈꯥꯛꯇꯅ ꯈꯝꯕꯅ ꯀꯞꯄꯗꯨ ꯊꯦꯝꯕ ꯉꯝꯂꯛꯇ꯭ꯔꯕ ꯆꯥꯎꯕ ꯅꯣꯡꯊꯣꯟꯗꯨ ꯅꯨꯡꯁꯥ ꯊꯤꯔꯛꯂꯦ꯫ ꯃꯇꯥꯎ ꯊꯣꯡꯂꯦꯟꯒꯤ ꯃꯔꯥꯟ ꯌꯥꯏꯗ ꯂꯥꯛꯇꯨꯅ ꯇꯥꯟꯅꯕꯗ ꯑꯉꯝꯕ ꯃꯥꯁꯨ ꯉꯛꯂꯦ, ꯍꯥꯏꯐꯝ ꯇꯧꯐꯝ ꯈꯪꯗ꯭ꯔꯦ꯫ ꯊꯣꯡꯂꯦꯟꯅ ꯆꯥꯎꯕꯒꯤ ꯌꯨꯝꯗ ꯂꯥꯛꯂꯒ ꯑꯩꯒꯤꯗ ꯑꯃꯨꯛ ꯌꯣꯛꯇꯨꯅ ꯌꯦꯡꯂꯨꯒꯦ ꯍꯥꯏꯅ ꯃꯄꯥꯔꯤ ꯈꯝꯕꯕꯨ ꯅꯝꯗ ꯄꯣꯛꯈꯠꯂꯦ꯫ ꯃꯃꯣꯝ ꯈꯝꯅꯨꯕꯨꯅ ꯈꯨꯖꯦꯡ ꯄꯥꯏꯔꯒ ꯃꯔꯥꯟ ꯌꯥꯏꯗ ꯄꯨꯔꯛꯂꯦ꯫ ꯊꯣꯡꯂꯦꯟꯅ ꯃꯥꯒꯤ ꯇꯥꯂꯣꯏ ꯃꯥꯄꯜꯗꯨ ꯃꯃꯤꯡ ꯀꯧꯔ ꯀꯧꯔꯗꯨꯅ ꯀꯧꯊꯣꯛꯂꯦ꯫ ꯃꯕꯨꯡꯉꯣ ꯊꯣꯡꯂꯦꯟꯒꯤ ꯃꯤꯀꯧ ꯇꯥꯕꯗ ꯇꯥꯂꯣꯏ ꯃꯥꯄꯜꯗꯨ ꯅꯨꯡꯁꯥ ꯊꯤꯗꯨꯅ ꯆꯦꯟꯊꯣꯔꯛꯄꯗ ꯃꯆꯤꯜ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥ ꯎꯕꯗ ꯉꯛꯇꯨꯅ ꯃꯈꯣꯏ ꯃꯁꯦꯜ ꯌꯦꯡꯅꯔꯦ꯫ ꯄꯥꯊꯧ ꯄꯨꯔꯦꯝꯕꯅ ꯊꯅꯝꯕ ꯄꯥꯔꯤ ꯏꯃꯣꯝ ꯑꯅꯤꯁꯤ ꯅꯈꯣꯏꯅ ꯄꯣꯛꯆꯕ ꯅꯕꯨꯛ ꯊꯣꯛꯀꯤ ꯅꯄꯥꯔꯤ ꯅꯃꯣꯝꯅꯤ ꯈꯟꯗꯨꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯅ ꯂꯨꯅ ꯆꯥꯅ ꯌꯣꯛꯀꯗꯕꯅꯤ꯫ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯇ ꯄꯥꯔꯤ ꯏꯃꯣꯝ ꯑꯅꯤꯕꯨ ꯃꯤꯔꯥꯏꯕ ꯎꯕꯗ ꯁꯔꯤꯁꯣ ꯅꯄꯥꯝ ꯈꯣꯡꯗꯥꯍꯟꯒꯦ ꯍꯥꯏꯅ ꯑꯉꯝꯕꯅ ꯑꯀꯟꯕ ꯃꯌꯥꯊꯪ ꯄꯤꯔꯛꯂꯦ꯫ ꯃꯕꯨꯡꯉꯣꯒꯤ ꯋꯥꯗꯨ ꯇꯥꯕꯗ ꯇꯥꯂꯣꯏ ꯑꯍꯟ ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯆꯅꯨ ꯐꯨꯅꯥꯟꯕꯤꯅ ꯆꯪꯁꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯈꯝꯕꯕꯨ ꯃꯅꯪꯒꯟꯗ ꯄꯣꯛꯈꯠꯂꯦ꯫ ꯃꯕꯨꯡꯉꯣ ꯊꯣꯡꯂꯦꯟꯕꯨ ꯀꯤꯕꯗꯒꯤ ꯑꯉꯝꯕꯒꯤ ꯇꯥꯂꯣꯏ ꯃꯥꯄꯜꯗꯨ ꯆꯥꯒꯅꯤ ꯊꯛꯀꯅꯤ ꯀꯥꯎꯅꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯆꯥꯛꯁꯤꯟꯅꯗꯨꯅ ꯑꯉꯥꯡ ꯑꯅꯤꯗꯨ ꯆꯥꯎꯅꯕ ꯌꯣꯛꯄ ꯍꯧꯔꯛꯂꯦ꯫ ꯃꯃꯥ ꯃꯥꯄꯜ ꯑꯗꯨꯅ ꯑꯃꯅ ꯄꯣꯏ ꯑꯃꯨꯛ ꯊꯥ ꯑꯃꯅ ꯑꯃꯨꯛ ꯄꯣꯛꯈꯠꯂꯤ꯫ ꯄꯨꯡꯖꯥ ꯈꯨꯗꯤꯡꯒꯤ ꯍꯣꯡ ꯍꯣꯡꯗꯨꯅ ꯄꯣꯕꯤꯕꯗ ꯈꯝꯕꯗꯣ ꯃꯁꯥ ꯍꯨꯃꯥꯡ ꯀꯥꯡꯂꯦ, ꯀꯞꯐꯝ ꯈꯪꯗ꯭ꯔꯦ, ꯅꯤꯡꯉꯥꯏ ꯇꯧꯗ꯭ꯔꯦ꯫ ꯃꯃꯥ ꯃꯥꯄꯜꯗ ꯇꯉꯛ ꯇꯉꯛ ꯌꯦꯡꯗꯨꯅ ꯂꯩꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯈꯝꯅꯨ ꯃꯥꯁꯨ ꯃꯃꯥ ꯃꯥꯄꯜ ꯑꯗꯨꯅ ꯑꯃꯅ ꯀꯧꯏ ꯑꯃꯅ ꯑꯃꯨꯛ ꯆꯤꯡꯏ, ꯄꯨꯊꯣꯛ ꯄꯨꯁꯤꯟ ꯇꯧꯕꯗ ꯃꯁꯥ ꯁꯥꯒꯟ ꯍꯤꯇꯣꯛꯀꯗꯧꯔꯦ꯫ ꯆꯥꯂꯨꯛ ꯈꯨꯗꯤꯡ ꯀꯧꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯆꯥꯃꯤꯟꯅꯕꯗ ꯈꯝꯅꯨ ꯃꯕꯨꯛ ꯄꯣꯛꯈꯥꯏꯒꯗꯧꯔꯦ꯫ ꯑꯁꯨꯝꯅ ꯃꯃꯥ ꯃꯥꯄꯜꯅ ꯂꯨꯅ ꯆꯥꯅ ꯌꯣꯛꯄꯤꯕꯗꯒꯤ ꯃꯆꯤල් ꯃꯧꯄ꯭ꯋꯥꯗꯣ ꯁꯦꯠꯄ ꯆꯥꯕ ꯃꯅꯤꯡ ꯊꯨꯡꯂꯕꯁꯨ ꯄꯨꯔꯦꯝꯕꯒꯤ ꯍꯥꯡꯂꯕ ꯌꯨꯝꯖꯥꯎꯗ ꯆꯔꯥ ꯅꯥꯃꯇ ꯆꯥꯗꯨꯅ ꯃꯅꯤꯡ ꯇꯝꯅ ꯂꯩꯕꯒꯨꯝ ꯃꯆꯤꯜ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥꯒꯤ ꯃꯄꯨꯛꯅꯤꯡꯗꯤ ꯈꯣꯏꯗꯥꯈꯤꯗꯦ꯫ ꯊꯣꯡꯂꯦꯟꯒꯤ ꯌꯨꯝꯗ ꯈꯝꯕ ꯈꯝꯅꯨ ꯃꯆꯤꯜ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥ ꯂꯩꯔꯤꯉꯩ ꯃꯇꯝ ꯑꯁꯤꯗ ꯑꯉꯥꯟꯕꯗ ꯋꯥꯌꯦꯟꯕ ꯑꯃꯝꯕꯗ ꯊꯧꯗꯥꯕ ꯆꯤꯡꯎ ꯊꯥꯡꯖꯤꯡꯅ ꯃꯆꯤꯜ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥ ꯑꯅꯤꯕꯨ ꯀꯦꯒꯦ ꯀꯅꯥ ꯈꯪꯍꯟꯗꯅ ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯀꯅꯥ ꯎꯍꯟꯗꯅ ꯃꯇꯝ ꯈꯔ ꯂꯣꯠꯂꯒꯦ ꯈꯣꯌꯨꯝꯒꯤ ꯄꯥꯏ ꯃꯅꯨꯡꯗ ꯈꯜꯂꯗꯨꯅ ꯃꯁꯥꯅꯧ ꯑꯌꯥꯡꯂꯩ ꯃꯄꯥꯟꯊꯣꯏꯕꯤꯗ ꯊꯧꯗꯥꯔꯦ꯫ ꯆꯤꯡꯎ ꯊꯥꯡꯖꯤꯡꯒꯤ ꯃꯌꯥꯊꯪ ꯇꯨꯡꯏꯟꯅ ꯄꯥꯟꯊꯣꯏꯕꯤꯅ ꯈꯝꯅꯨꯒꯤ ꯈꯣꯝꯂꯦꯟ ꯃꯪꯂꯥꯟ ꯆꯥꯗ ꯃꯃꯥ ꯉꯥꯡꯈꯂꯩꯃ ꯁꯥꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯂꯒ ꯄꯟꯊꯧꯒꯤ ꯃꯣꯡꯕ ꯃꯔꯥꯟ ꯌꯥꯏꯗ ꯂꯩꯌꯨ ꯍꯥꯏꯅ ꯀꯧꯊꯣꯔꯛꯂꯦ꯫ ꯈꯝꯅꯨꯅ ꯃꯤꯀꯞ ꯊꯣꯔꯛꯇꯨꯅ ꯇꯨꯝꯂꯤꯕ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥꯕꯨ ꯄꯣꯔꯒ ꯑꯍꯤꯡ ꯇꯥꯡꯂꯧ ꯑꯊꯦꯡꯕꯗ ꯃꯅꯤꯡ ꯊꯣꯡ ꯍꯥꯡꯇꯣꯛꯂꯒ ꯂꯣꯟꯅ ꯊꯣꯔꯛꯂꯦ꯫ ꯅꯨꯃꯤꯠꯁꯤ ꯊꯣꯡ ꯉꯥꯛꯂꯤꯕ ꯊꯣꯡꯂꯦꯟꯒꯤ ꯃꯅꯥꯏꯗු ꯅꯤꯡꯉꯥꯏꯗꯅ ꯇꯨꯝꯈꯤꯕꯅ ꯃꯆꯤꯜ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥꯅ ꯊꯣꯔꯛꯄꯗꯨ ꯎꯈꯤꯗꯦ꯫ ꯈꯝꯅꯨꯅ ꯊꯣꯡꯂꯦꯟꯒꯤ ꯃꯌꯨꯝꯗꯒꯤ ꯊꯣꯔꯛꯂꯒ ꯈꯨꯟꯗꯤꯟꯕꯤꯒꯤ ꯂꯝꯂꯣꯡ ꯑꯍꯨꯝ ꯐꯥꯡꯕ ꯌꯧꯔꯛꯄꯗ ꯑꯀꯟꯕ ꯅꯣꯡꯂꯩ ꯅꯨꯡꯁꯤꯠ ꯊꯦꯡꯅꯗꯨꯅ ꯈꯝꯅꯨ ꯃꯥꯏꯒꯩ ꯁꯂꯥꯏ ꯈꯪꯗꯅ ꯂꯝꯃꯨꯛꯅꯗꯨꯅ ꯉꯥꯡꯈꯂꯋꯥꯏ ꯇꯥꯅ ꯂꯥꯛꯂꯦ꯫ ꯉꯥꯡꯈꯂꯋꯥꯏꯒꯤ ꯈꯨꯟꯖꯤꯟꯗ ꯃꯄꯥꯔꯤ ꯃꯃꯣꯝ ꯑꯃꯠꯇ ꯃꯃꯤꯠꯇ ꯎꯗ꯭ꯔꯕ ꯉꯥꯡꯈꯕ ꯉꯥꯡꯈꯕꯤ ꯃꯇꯩ ꯃꯅꯥꯎꯒꯤ ꯌꯨꯝꯗ ꯆꯪꯁꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯈꯔꯥꯏ ꯊꯣꯡꯒꯥꯜ ꯃꯌꯥꯗ ꯁꯟꯕꯤ ꯁꯟꯅꯥꯎ ꯃꯃꯥ ꯃꯆꯥ ꯄꯨꯜꯂꯤꯕ ꯁꯟꯒꯣꯟꯗ ꯃꯆꯤꯜ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥꯗꯨ ꯅꯣꯡ ꯊꯨꯞꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯔꯦ꯫ ꯅꯣꯡꯊꯥꯡ ꯀꯨꯞꯄꯒꯤ ꯃꯉꯥꯜ ꯐꯪꯂꯤꯉꯩꯗ ꯀꯨꯜꯂꯤꯕ ꯁꯟꯕꯤꯒꯤ ꯃꯅꯥꯛ ꯇꯥꯅ ꯆꯪꯁꯤꯜꯂꯛꯄꯗ ꯈꯝꯕ ꯃꯤꯀꯞ ꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯈꯣꯝꯂꯥꯡ ꯂꯥꯝꯗꯨꯅ ꯀꯞꯂꯛꯏ꯫ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥꯕꯨ ꯐꯩꯅ ꯄꯝꯂꯒ ꯁꯟꯕꯤꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯐꯝꯊꯗꯨꯅ ꯁꯟꯕꯤꯒꯤ ꯃꯈꯣꯝ ꯑꯗꯨ ꯂꯥꯝꯗꯨꯅ ꯄꯤꯊꯛꯏ꯫
सनाउना थकपगुम खोमी नंगथरक्तुना सनबीना खंबबु मबुक थन्ना पिथकले मपानदा खंबना कपखिबा मिकप खोलदो ताबदा युम्बु गांखबी मतै मनाउदो मखुत्ता खांबी मैनम पायरगा संगोन ताना थोरकले मैंगाल अदु उबदा खमनु नुंसा थीदुना मदुनिंग थौबु मथादा कोनसिल्लगा सनबीगी मरुमदा थुपतुना लोचै चिंगु थांजिंगी नोंदम खोलना कनखिबना मचिल मौपाना लोटलिबदो युम्बु मतै मनाउना उरे अंगांग अनिदुगी मवोंग मतौदु उबदा गांखबना चंगसिल्लक्तुना पारी इमोम मानबी नखोय अनिबु खोयुम लायरा मीरा हंगलक्लबदा खमनु कीबना मखोल निकना खुमजरई पंथौ मानबा इपाओ लायरबा इचिल इपवानी मीनी खंगलबदा गांखबी मतै मनाउना मचिल मौपाबु इमुंगदा पुसिल्लगा नखोयबु पोकपा पलेम पंथौगी ममिंग करी कौबगी लमदम कैदगी लाकपनो हाइना तक्तुना हंगलक्लबदा खमनुना कपना खुमजरई अखोयबु पोकपा पंथौना पुरेम्बा इमाना गांग खलैमा कौई अैगी इमिंगना खमनु इपवागी मिंगना खंबा कौई हाइरकले खमनुगी वादु ताबदा गांखबी संगसिलक्तुना खमनुबु चेतना कोलगा हिकना कपलकले इमो मिबेमा नंबु पोकपी नमा अदु अैगी नुंसीरबी खुइनौ इतानी लूना चाना तिनरकपिनी हौजिक्ति इमागी नाक्ता लाक्लबनिना वारुरगनु नचिल नौफाबु इमाना पारी इमोम सकना योकलगे हाइरकले ममित्ता मपारी ममोम उबु फंगजद्रबी गांखबी अनिदो चिंगु थांजिंग लाइना पिबीबा मचानी खंदुना हराउबगा लोइनना मचिल मौपाबु नुंसीना चाना योके खलकले मखोय अनिसु अपोकपा पलेम पंथौगी नाक्ता लेबगुम मपुकनिंग खोइदा लेताना लेगनी खंदुना मथ्वाई नुंगाइरी नोंगालगा थोंगलेंगी नुपी अहल फुनानबिना येंबदा खंबा खमनु मचिल मौपा लेरमद्रबदा नुंसाथीना मबुंगो थोंगलेन हौदोक्तुना तमले पाउदु ताबदा थोंगलेना फिंगना हौगतलक्लगा कना खंगहंदना लोना मपारी ममोम अनिगी खोंगुल्लीदुना थीबदा फंगद्रे मताउ चाउबा नोंथोनगी युमदा चत्तुना हंगलुबदसु मपारी ममोम लाक्ते खुमलक्लबदा नुंसा थीबगा लोइनना अंगंबा अनिदो मताउ पुरेंबगी मरान याइदा लाक्ले नुमित अदुगी अहिंगदा चिंगु थांजिंग लाइना मचिल मौपाबु केगी कना खंगहंदा मोइरांग कना उहंदना मपांगल सरे फाद्री फावबा लोटलगे खल्लदुना पांब कैगी मसक लौरगा पुरेंबगी हांगबा मयुमदा लाक्तुना खराई थोंगानदगी मंगोल फावबा पांब कैगी खुंगुल चाउना ताहल्ले मीगी इखेंग तैरबा सरू सयांगना सुमांग थुंगना चाइथोकले नोंगालगा खंबा खमनु मचिल मौपा थीबा लाक्लेबा चाउबा थोंगलेना पुरेंबगी थोंगाल यौरकपदा कहीं खुंगुल चाउना तारंबदु उबदा ngaktuna mayumda changlakpada sumangda ikheng taiba angangi hakchang machet saru sayang mayam taribadu ubada kaiga thengnaduna machil mawpa mathwai manglamba tare khalle khujeng paiduna mataw purembana sinaramba machil mawpa do cheksindabagi yabi mathwai mangbani khallubada angamba anido ningamdaba mechakna khamba khamno anibu kauraga nonglen khongbagum makhol thokna kauduna kaplakle angamba ani gi mikap khol tabada kairoi lekai gi miyam sensilaktuna hangbada khamba khamnu sibagi paudu tabada makhoi miyam su kapnarakle angakpa pausi ke ge leibak sinda thongkhre moirang ningthaugi manakong yaukhre kege ngang khalawai da leiba ngang khabi matei manau gi mayum da leiriba khamba khamnu machil mawpa ani do matam kuinal layu tamdraboi mapa gi marup salang ningthaugi khomlen manglan chada ayang leima panthoibina pau pirarabada mangphaunaduna nong hek nganbaga maroi loibi hau pakhang ani ga laktuna ngakhabi ki sumang matonda leplare matam kuina okhidraba mapari mamom gi masak ubada salang ningthau changsilaktuna makhoi ani bu pamlaga nong khongbagum kaplakle salang ningthau gi mataudu ubada machin mawpada natana ngakhabi ani su ngakle चिंगु माना तमखिबा खोयुम माना सिमखिबा थौसिनबु ताइबंग कनाना खंबा ngamgani मपा सकलबा सलांग निंगथौगी मतम बाक्ता फंबदा खंबना हराउना नोक्तुना सानजबदु उबदा खमनु मथ्वाई नुंगाई जखि ngangkhabi anida hainaraga salang ningthौना नुमित अदुमक्तदा मपारी ममोम खंबा खमनु अनिबु salang chingda yoknaba pokhi पाव असी केगे कनादा सु हाइदोकनु हाइना सलांग निंगथौना ngangkhabi anida cheksina pawmenarami salang ningthौना सु मताउ चावबो थोंगलेन अनिदा सु कोना खंगहनगे खंदुना नुमितुदा ताकलमदे
ꯃꯆꯥ ꯑꯃꯠꯇ ꯄꯣꯛꯇꯕ ꯁꯂꯥꯡ ꯅꯤꯡꯊꯧ ꯁꯂꯥꯡꯂꯩꯃ ꯑꯅꯤꯅ ꯃꯈꯣꯏꯅ ꯄꯣꯛꯆꯕ ꯃꯆꯥꯒꯨꯝ ꯂꯨꯅ ꯆꯥꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯅ ꯌꯣꯛꯄꯤꯔꯕꯗꯒꯤ ꯈꯝꯕ ꯈꯝꯅꯨ ꯃꯆꯤꯜ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥꯗꯣ ꯅꯣꯡꯃ ꯅꯣꯡꯃꯒꯤ ꯆꯥꯎꯁꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯁꯔꯦꯞ ꯀꯥꯡꯗꯣꯡ ꯐꯥꯔꯛꯂꯦ꯫ ꯀꯦꯒꯦ ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯂꯩꯕꯥꯛꯇꯁꯨ ꯀꯩꯅ ꯁꯣꯛꯇꯨꯅ ꯁꯤꯈ꯭ꯔꯦ ꯈꯜꯂꯕ ꯈꯝꯕ ꯈꯝꯅꯨ ꯑꯅꯤꯗꯨ ꯆꯥꯎꯕ ꯊꯣꯡꯂꯦꯟꯗ ꯅꯠꯇꯅ ꯀꯦꯒꯦ ꯃꯤꯌꯥꯝꯅꯁꯨ ꯀꯥꯎꯅꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯄꯥꯈꯪ ꯁꯔꯦꯞ ꯐꯥꯔꯕ ꯃꯄꯥꯡꯒꯜ ꯃꯊꯧꯅꯥ ꯂꯩꯔꯕ ꯈꯝꯕꯗꯨ ꯃꯃꯥꯟꯅꯕꯁꯤꯡꯒ ꯂꯣꯏꯕꯤ ꯆꯤꯡꯂꯣꯟ ꯂꯥꯟꯅ ꯁꯟꯖꯦꯟ ꯁꯟꯉꯥꯛ ꯉꯝꯂꯒꯗꯕꯅꯤ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯁꯂꯥꯡ ꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯈꯝꯕꯕꯨ ꯈꯔꯥꯏ ꯊꯣꯡꯒꯥꯜ ꯂꯥꯟꯊꯣꯛꯍꯟꯗꯦ꯫ ꯁꯃꯥꯟ ꯂꯦꯡꯃꯥꯟꯅꯕ ꯂꯣꯏꯕꯤꯆꯥ ꯑꯃꯠꯇ ꯇꯤꯟꯅꯍꯟꯗꯦ꯫ ꯃꯆꯤꯟ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥꯅꯁꯨ ꯃꯄꯥ ꯁꯛꯂꯕ ꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯂꯣꯏꯕꯤꯆꯥ ꯀꯅꯥꯒꯤ ꯃꯐꯝꯗꯁꯨ ꯃꯄꯥꯔꯤ ꯃꯃꯣꯝ ꯑꯅꯤꯒꯤ ꯑꯁꯦꯡꯕ ꯃꯔꯤ ꯃꯈꯣꯡ ꯀꯥꯡꯊꯣꯛꯈꯤꯗꯦ꯫ ꯈꯝꯕ ꯈꯝꯅꯨ ꯃꯆꯤꯜ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥ ꯑꯅꯤꯅꯁꯨ ꯁꯂꯥꯡ ꯅꯤꯡꯊꯧ ꯁꯂꯥꯡꯂꯩꯃ ꯑꯅꯤꯕꯨ ꯑꯄꯣꯛꯄ ꯄꯂꯦꯝ ꯄꯟꯊꯧꯅꯤ ꯈꯟꯗꯨꯅ ꯃꯊ꯭ꯋꯥꯏ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯅ ꯂꯩꯈꯤ꯫ ꯋꯥꯔꯤ ꯑꯁꯤꯒꯤ ꯃꯈꯥ ꯇꯥꯕ ꯁꯔꯨꯛ ꯃꯊꯪꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯗ ꯁꯣꯏꯗꯅ ꯃꯌꯥꯝꯒꯤꯗꯃꯛ ꯄꯨꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯆꯒꯦ꯫ ꯃꯌꯥꯝꯅ ꯅꯧꯔꯤꯕ ꯆꯦꯅꯦꯜ ꯑꯁꯤꯕꯨ ꯊꯧꯅꯥ ꯍꯥꯞꯄꯤꯕ ꯑꯣꯏꯅ ꯂꯥꯏꯛ, ꯁꯦꯌꯔ ꯑꯃꯗꯤ ꯁꯕꯁꯀ꯭ꯔꯥꯏꯕ ꯇꯧꯁꯤꯟꯕꯤꯔꯝꯃꯨ꯫